जो गाना ल गुनगुनाते एक बार। जरूर गुनगुनाओ। आँखी के काजर म वो, चूरी फीता झांझर म ना, मोर बहरा बेचा गे रे, तोरे स्नो पाउडर म ना, मोर डोलिया बेचा गे वो, तोरे स्नो पाउडर म ना। मैं नहाथंव खसरा साबुन म, ए लिरिल साबुन म नहाथे रे। लैला के मजनू कस छाप छोड़ देहूं, लैला के मजनू कस छाप छोड़ देहूं, अतका मया करिहंव, रिकार्ड तोड़ देहूं। अपन वाली ल बोलथंव। अच्छा। तोर सजना संवरना निखरना हर एक अंदाज अलग हे वो। मैं अतका लड़की देखेंव फेर तोर बात अलग हे वो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ दोस्तों। तो अभी हमन ला मिल गे हवय सिंगर, जेन बहुत बड़े अउ अच्छा अच्छा गाना गाए संगवारी हो। अभी बहुत ही ज्यादा ट्रेंडिंग में चले हवय, रिकॉर्ड तोड़ देहूं वाला गाना आप मन सुनेच हो। तो सर, आप मन के जय जोहार। नमस्कार, राम राम, जय जोहार। मैं आपके भाई डॉक्टर हिलेंद्र ठाकुर, लोक गायक, बहरा बेचा गे स्टार। हाँ। और जैसे कि भाई अभी बतात हे, अभी इंस्टाग्राम में सबसे ज्यादा मात्र 15 दिन में 50,000 से अधिक रील बनने वाला इसे गाना। हाँ। और इंस्टाग्राम में सबसे ज्यादा ट्रेंडिंग, यूट्यूब में अभी पसंद करथे, रिकॉर्ड तोड़ देहूं। हाँ, तो सर, आप मन के गाना ल गुनगुनाते एक बार। जरूर गुनगुनाबो। मैं आप ला बताना चाहिए कि गाना कैसे बनिस। हाँ, हाँ। गाना तो गुनगुनाबे करिहूं। हाँ। काहे जब बहरा बेचा गे वाला गाना गाय मैं, आँखी के काजर म, चूड़ी फीता झांझर म, हाँ। मोर बहरा बेचा गे वो तोर स्नो पाउडर म। अच्छा। तो इतना वायरल होइस कि रात रात के मोला फोन आए। अच्छा। आधा रात के 2 बजे। हाँ। मैं सोचा कोई जरूरी कॉल होही। अच्छा। तो मैं कहे फोन उठावत, भैया, हिलेंद्र भैया, तैं तो रिकॉर्ड तोड़ दिए। हाँ, हाँ। तो मैं कहा, अब तो रिकॉर्ड तोड़े ल पड़ही, तो एक गाना बनायो। हाँ। लैला के मजनू कस छाप छोड़ दूहूं, अतका मया करिहंव वो, रिकॉर्ड तोड़ दूहूं। तो गुनगुना देथंव। हाँ। लैला के मजनू कस छाप छोड़ देहूं, लैला के मजनू कस छाप छोड़ देहूं, अतका मया करिहंव, रिकॉर्ड तोड़ देहूं, रिकॉर्ड तोड़ देहूं, अतका मया करिहंव, रिकॉर्ड तोड़ देहूं, रिकॉर्ड तोड़ देहूं। संडे हो या मंडे वो नहीं मारो छुट्टी, रोज तोला पियाहूं मोर मया के घुट्टी, रोज तोला पियाहूं मोर मया के घुट्टी। चंदा के लोरी कस सांस तोड़ देहूं, चंदा के लोरी कस सांस तोड़ देहूं, अतका मया करिहंव, रिकॉर्ड तोड़ देहूं, रिकॉर्ड तोड़ देहूं। तो सर, एक ठन अउ आप मन के गाना चले, तेला सुना जी, बहुत बढ़िया। सबसे पहले मैं एक वर्ल्ड फेमस गाना, वर्ल्ड ट्रेंडिंग गाना, जब हमन एनालिसिस करथे यूट्यूबर मन, त पता चलथे कि विदेश के मन भी देखत हे। हाँ। तो बेहतरीन एक गाना आप ला जो अभी हमन सुनाएन, बहरा बेचा गे वो तोर स्नो पाउडर। हाँ। आँखी के काजर म वो, चूरी फीता झांझर म ना, आँखी के काजर म वो, चूरी फीता झांझर म ना, मोर बहरा बेचा गे रे, तोरे स्नो पाउडर म ना, मोर डोलिया बेचा गे वो, तोरे स्नो पाउडर म ना। मैं नहाथंव खसरा साबुन म, ए लिरिल साबुन म नहाथे रे। मैं चुपरथंव सरसों के तेलिए, केयो कारपिन लगाथे रे। एकर रोज के फरमाइश म रे, नवा नवा आर्डर म ना, रोजे रोज के फरमाइश म रे, नवा नवा आर्डर म ना, मोर बहरा, मोर डोलिया, मोर धनिया बोवा गे वो, तोरे स्नो पाउडर म ना, मोर डोलिया बेचा गे रे, तोरे स्नो पाउडर म ना। बहुत अच्छा सर, एकदम सुन के एकदम गदगद हो गेन, माने बहुत दिन ले सोचत रहेन गाना सुनन कब अउ सर से मिलन कब, ऐसे कहिके। तो कैसे सुरता आइस सर, ऐसे गाना बनाना है सब कहिके? बस हमन काफी लंबा समय से कार्यक्रम करथन, पब्लिक के बीच में रथन। हाँ। तो जेन फील्ड में रहिबे तो ओमा एक हमर जवाबदारी भी बनथे कि पब्लिक ला ऐसे का चीज पसंद आए, कोई प्रकार के ओमा कोई प्रकार के भद्दा और गंदा गीत न हो। हाँ, हाँ। आप देखिए और चाहे रिकॉर्ड तोड़ दूँ, चाहे बहरा बेचा गे हो, कोई भी गाना, ऐसे मोर गाना जो ला कहीं भी अपन माँ बहन बेटी के साथ बैठ के सुने देखे जा सकत हे। हाँ। तो सोचत रहिबे, सोचत रहिबे तो आथे, काम करे पड़थे। बहुत सारा गाना है अभी, बहुत ज्यादा। अभी आप मन इंस्टाग्राम में भी देखे हो एक मोर नवा गाना, पाँव हे त पनही के दुकाल नहीं हे। हाँ। वो आप मन के पूरा गाना पूरा इंस्टाग्राम चाहे यूट्यूब सब डहर एकदम छा गे। पूरा छा गे हे। एकर ले बहुत बहुत धन्यवाद हे, दर्शक मन मैं प्रणाम करत हूँ। और हमर भाई के जो चैनल है, यूट्यूबर मन बहुत मेहनत करथे और हमर जैसे छिपे प्रतिभा ला मंच में लाथे, पब्लिक के साथ लाथे। तो आपसे भी आग्रह है, हमर भाई के चैनल है मोहन साहू ब्लॉग। मोहन साहू ब्लॉग, एला आप मन सब्सक्राइब करिहो, लाइक करिहो और जन जन तक पहुंचाहो। हाँ। चंपा निषाद अउ मैं दोनों झन के, जेमा ओकर पूरा स्टोरी है। हाँ। जैसे अलग है, हर ला लगथे, हर व्यक्ति ले यही लगथे कि मोर वाली अलग है। हाँ। मैं एक गाना गा रहे हूँ, सुना दूँ का? सुना देना। मैं अपन वाली ल बोलथंव। अच्छा। तोर सजना संवरना निखरना, हर अंदाज अलग हे वो। तोर सजना संवरना निखरना, हर एक अंदाज अलग हे वो। मैं अतका लड़की देखेंव फेर तोर बात अलग हे वो। मैं अतका लड़की देखेंव फेर तोर बात अलग हे वो। गोरी देखेंव वो, कारी देखेंव वो, देखेंव मैं सांवर सूरत के। पातर दुबर मोटियारी देखेंव तैं हवस वो सबले हटके। तोर चलना चहकना महकना एक एक सिंगार अलग हे वो। मैं अतका लड़की देखेंव फेर तोर बात अलग हे वो। तो वैसने जेन मोर वाली अलग हे तो सब ला लगथे। और वही कॉन्सेप्ट हम लेके हमर भाई आनंद मानिकपुरी जी बनाए हे। पहले भी ओकर फिल्म बहुत अच्छा बनाए रहिस हे, हमला बड़ा गर्व होथे, ओकरे सेती हम आए भी हन। और पूरा सपोर्ट हे, पूरा पब्लिक ओकर साथ हे। एहू फिल्म ह पिछला फिल्म सरई और ए ददा रे फिल्म आ रहिस हे, ओकरे असन ए फिल्म अउ ज्यादा, हाँ। ए फिल्म देखे बर पूरा जनता उत्सुक हे और सुपरहिट फिल्म हे। ठीक है सर, जय जोहार, जय छत्तीसगढ़। धन्यवाद, राम राम, जय जोहार। आप सब भाई के चैनल ला लाइक करो, सब्सक्राइब करो और मया दुलार देवो। धन्यवाद। Audio Jungle.